बोलिए श्री रामचंद्र की जय। तो संत समाज, आज सुग्रीव जी महाराज फिर से अपन भाई बाली ला ललकारथे ना कि ए बाली, बाहर निकल, अब के बार युद्ध करके तो देख, मोला हरा के तो देख। जब अइसने ललकारिस न दाई हो अपन भाई बाली ला, तो बाली के पत्नी माता तारा रहथे, बाली के चरण ला पकड़ लेथे, कहे कि हे स्वामी, आप मोर बात ला मान लो कि आप अपन भाई सुग्रीव से युद्ध करे बर मत जाओ। काबर? वतका दिन से आपके डर के कारण, आपके भय के कारण छुप छुप के, है ना, वो लुका लुका के फिरत रहिस हे। और आज तोला युद्ध बर ललकारत हे, त ओकर पीछे परमात्मा के हाथ हे, भगवान के हाथ हे। तो स्वामी, मोर बात ला मान लो, आप अपन भाई से युद्ध करे बर मत जाओ। लेकिन आज जो हे बाली अपन पत्नी के बात ला भी नहीं मानिस, है ना, अपन पत्नी के बात ला भी नहीं मानिस। अंत में जो है बाली भगवान से युद्ध करे बर चल गे। अंत में जो है बाली अपन भाई से युद्ध करे बर गिस, और युद्ध करे बर गिस ना, तब दोनों के बीच में फिर से घमासान युद्ध होथे। दोनों के बीच में फिर से घमासान युद्ध होथे। कहे कि बहु छल बल सुग्रीव कर, हिया हार भय मानी। संत समाज, सबसे पहले तो गोस्वामी जी कहिस कि बहु छल बल सुग्रीव कर, अर्थात सुग्रीव रहथे बहुत प्रकार के छल और बल से जो है अपन भाई के साथ में लड़थे। और कहिस कि जब तक भगवान सुग्रीव जी छल और बल से अपन भाई के साथ लड़त रहे ना दाई हो, तब तक भगवान बाण नहीं चलइस। काबर? काबर कि वहां सुग्रीव जी स्वयं के बल से, है ना, स्वयं के बल लेके अपन भाई से युद्ध करत रहा है। वही कारण भगवान राम जो है बाण नहीं चलइस। और फिर गोस्वामी जी कहिस कि हिया हार भय मान। संत समाज, जब अंत में सुग्रीव रहथे, ओकर जो हालत है वो गंभीर हो जाथे ना, तब जाके बिल्कुल हार मान जाथे। अउ हार मानथे ना, तब अपन आप ला भगवान ऊपर सौंप देथे, कहे कि प्रभु, अब आप जानो भगवान, आप जानो। जब सुग्रीव अपन आप ला बिल्कुल भगवान ऊपर निछावर कर दिस ना, तब कहिस कि मारा बाली राम तब हृदय मांझ सर तान। तब बाली ला जो है भगवान राम बाण चला के मारथे। तो संत समाज, आज भगवान राम हमें सब ला सीख देथे कि यदि भगवान की शरण में जाओ ना, तो बिल्कुल अपन आप ला भगवान के ऊपर समर्पण कर दो, है ना? कहे कि अपन आप ला बिल्कुल जो है भगवान के ऊपर समर्पण कर दो कि परमात्मा, अब आगे आप जानो भगवान, जो कुछ करहूँ आप। जब अपन आप ला भगवान ऊपर निछावर कर देबे ना, तब भगवान सच में स्वयं आके जो है आगे कार्य करथे दाई। आगे जो है भगवान सब कार्यभार संभाल लेथे। तो संत समाज, जैसे बाली ला जो है भगवान राम वध करिस, ओकर हृदय में बाण लग गे। बाली रहय तेन लड़ाई करत रहय, लड़ाई करते करते जैसे बाण लगिस ना, तब धरती मा गिर गे। और धरती मा गिरथे ना, तब जो है आज भगवान राम से बाली कहे का कि सुनहु राम स्वामी सन चलन चातुरी मोर, और प्रभु अजहु मैं पापी अंत काल गति तोर। बाली रहय तेन, बाली के हृदय में बाण लगे हे दाई हो, अउ ये धरती मा गिरे हे। भगवान राम आगू मा खड़े, भगवान राम के नीचे मा बाली जो है धरती मा सोए पड़े हे। और बाली भगवान से कहे कि हे परमात्मा, हे स्वामी, कि सुनहु राम स्वामी सन चलन चातुरी मोर। कहे कि हे परमात्मा, मैं आज बहुत प्रकार की चतुराई करेंव भगवान, चतुराई, है ना? मैं हा अपन बुद्धि के अनुसार बहुत से चतुराई करेंव भगवान, लेकिन आज ये मोर चतुराई नहीं चलिस भगवान, नहीं चलिस। काबर? तो कहे कि प्रभु अजहु मैं पापी अंत काल गति तोर। कहे कि परमात्मा, आज मैं आपके हाथ से, है ना, आपके हाथ से मोर मृत्यु होत हे, फिर भी अंत काल में मैं पापी ही कहलाहूं भगवान, मैं पापी ही कहलाहूं। और का के कारण? तो कहे कि अंत काल गति तोर, भगवान, जइसे आप मोर मृत्यु लिख दे हो, मोर गति बना दे हो, वइसने आज मोर गति होत हे। और सच बात हे समाज, संत समाज, भगवान जइसे जइसे हमर जीवन में मृत्यु लिखे रथे ना, वइसने वइसने हम सब ला वो गति प्राप्त होथे, है ना। अंत समय में वही गति हम सब ला प्राप्त होथे। जइसे आज बाली भगवान ला कहाथे कि प्रभु, मैं कतरो चतुराई करेंव भगवान, लेकिन ये चतुराई ह नी चलिस प्रभु। और सच बात हे, हम सब कतरो चतुराई करबो दाई हो, कतरो चतुराई करबो कि हम बच जान, है ना, बच जान, लेकिन परमात्मा के आगे काकरो बस के बात नहीं है, काकरो बस चलने वाला नहीं है। हम तो सोचत रहिबो कि हम बच जतेन, बच जतेन, लेकिन कथे ना, मारने वाला भगवान और जियाने वाला भगवान सब वही है। तो ये प्रकार ले आज भगवान राम जो है बाली के आगू में खड़े और बाली हाथ जोड़ के भगवान से का का कहिथे, आवन एक प्यारा से भजन के बाद जाने के प्रयास करथन। शिव नाम से है जगत में उजाला, हरि भक्तों के मन में शिवाला। भरत प्रिय रामचंद्र की जय। हो। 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 राम जग के पाट है, ज्ञान ही आधार है। राम नाम के बिना जीना बेकार है। राम जग के पाट है, ज्ञान ही आधार है। राम नाम के बिना जीना बेकार है। कहाँ से तू आया, जाना कहाँ है, सत्संग में आके तू जीवन बना ले। रुक ना रे तू प्रभु को, रुक ना रे तू प्रभु को, प्रभु के शरण में तू आ। हरि के बिना तू कहाँ जा? फिर मौका ना आएगा, तू पाछे पछताएगा। दुनिया में क्या पाएगा, तू तन्हा ही जाएगा। प्रभु की शरण में तू आ, हरि के बिना तू कहाँ जा। फिर मौका ना आएगा। भरत प्रिय राम चंद्र की जय। तो संत समाज, आज बाली भगवान के सामने में जो है मरणासन्न में पड़े हे ना, मृत्यु के समय आगे ओकर। आज अबक तबक जो है बाली के प्राण निकलने ही वाला है, काबर कि बाली के हृदय में बाण लग चुके हे। और बाली भगवान के सामने में ये धरती में गिरे, भगवान से प्रार्थना करथे, कहे कि धर्म हेतु अवतरे गोसाई, और मारे मोहि व्याध के नाई। मैं बैरी सुग्रीव ही प्यारा, और अवगुण कवन नाथ मोहि मारा। आज जो है बाली भगवान से कहे कि परमात्मा, धर्म हेतु अवतरे गोसाई, कहे कि हे प्रभु, हे परमात्मा, आप तो ये धरती मा धर्म के रक्षा करे बर, धर्म के पालन करे बर जो है, आप ये धरती मा अवतार ले हो, अर्थात धर्म ला बचाए बर आप ये धरती में अवतार ले हो। लेकिन आज कहे कि मारे हो मोहि व्याध की नाई, लेकिन आप तो धर्म ला बचाए के खातिर ये धरती मा जन्म ले हो और मोला आज व्याध के जैसे मारे हो भगवान, अर्थात छुप के मारे हो, है ना, छुप के मारे हो भगवान। जैसे कहे एक शिकारी, है ना, शिकारी जानथो ना, शिकारी जब काकरो शिकार करथे ना, कोनो जानवर के शिकार करथे, त वो शिकारी ह कहूँ जगह ले छुप के मारथे, लुका के, ओकर आगू म तनिया खड़े होके नहीं मारे, है नी, छुप के ही मारथे ना। त आज जो है बाली भगवान से कहत हे कि प्रभु, आप तो धर्म के पालन करे बर, धर्म ला बचाए बर धरती मा जन्म ले हो भगवान, लेकिन आज आप मोला एक शिकारी के भांति छुप के मारे हो भगवान, लुका के मारे हो। अउ कहे कि मैं बैरी सुग्रीव प्यारा, और अवगुण कवन नाथ मोहि मारा। कहे कि हे परमात्मा, मैं बैरी और सुग्रीव प्यारा। बाली के कहे के मतलब ये है, कहे कि परमात्मा, हम दोनों झन तो सगे भाई हन। बाली और सुग्रीव, ये दोनों झन मन सगा भाई हरे दीदी हो, सगा भाई। लेकिन कहे कि प्रभु, हम दोनों सगा भाई हन, फिर भी आप मोर से बैर करे भगवान, मोर से दुश्मनी, मोला बैरी बना ले, दुश्मन बना ले, अउ मोर भाई सुग्रीव ला ओकर से प्रेम करे, अर्थात ओला प्रेम करे, ओला अपन सखा बना ले। तो काबर कहे, है ना, काबर कहे कि अवगुण नाथ कवन मोहि मारा, कहे कि प्रभु, एमे मोर का अइसे अवगुण हे भगवान, है ना, मोर ऊपर अइसे का अवगुण होगे भगवान, मोर से का गलती होगे प्रभु, जेकर से आप ला छुप के एक शिकारी के भांति मोला मारना पड़ गे भगवान, मोर में का अवगुण हे प्रभु? ऐसे जो हे बाली भगवान राम से पूछथे, और भगवान राम जब बाली के बात ल सुनथे ना, तब भगवान राम कहे कि अनुज वधू भामिनी सुत नारी, और सुनु सठ कन्या सम एहि चारी, और इहि कुदृष्टि लोकहि जोई, और ताते बध कछु पाप न होई। आज जो हे भगवान राम सुग्रीव जी महाराज ला बताथे, कहे, आज भगवान राम बाली ला बतावत हे, कहे कि हे बाली, ते मोर बात ला सुन, कहे कि अरे मूर्ख बाली, आज ये संसार में कि अनुज वधू भामिनी सुत नारी, अर्थात कहे कि छोटे भाई की स्त्री, है ना, आज भगवान राम बतात हे दाई, बने ध्यान लगा के सुनहू, कहे कि छोटे भाई के स्त्री, अर्थात का होइस वो, का कथे? छोटे भाई के जो पत्नी रथे, ओला का कथे? भाई बहू, है ना? कहे छोटे भाई के स्त्री अर्थात छोटे भाई के पत्नी भाई बहू, और कहे कि बहन अर्थात भाई के जो बहिनी रथे ना, वहू ल किहिस, है ना? जैसे कोनो भाई हे अउ भाई के बहिनी हे, ओला, अपन खुद के बहिनी ला, और किहिस कि पुत्र की स्त्री अर्थात बेटा के पत्नी, बेटा के पत्नी ला का कथे? बहू, है ना, पुत्र वधू बहू हो गे। और किहिस कन्या, अर्थात अपन खुद से जन्मे हुए बेटी। ये चारों झन ला किहिस। कोन कोन ला? तो कथे छोटे भाई की पत्नी और बहिनी और पुत्र के स्त्री अर्थात बेटा बहू और एक तो किहिस अपन खुद के बेटी। ये चारों झन के ऊपर यदि पुरुष जो है कुदृष्टि डाले सकिस, है ना? अर्थात कथे कि जेठ, जेठ जानथो ना, कुरा ससुर नहीं कथे वो, कुरा ससुर ह भाई बहू ऊपर कुदृष्टि डाले ना, त ओला मारे में पाप नहीं है किहिस। कोन कहाथे? भगवान ह। कुरा ससुर ह भाई बहू के ऊपर कुदृष्टि डाले, गलत नजरिया से देखे, तो ओला मारे में कोई पाप नहीं है। अउ किहिस काला? बहिनी ला, अर्थात भाई ह अपन बहिनी के ऊपर कुदृष्टि डाले ना, तो वहू ला मारे में कोई पाप नहीं लगे कथे। अउ किहिस कथे कि पुत्र की स्त्री, अर्थात अपन बेटा के जो बहू है, है ना? ससुर ह अपन खुद के बहू पर कुदृष्टि डाले ना, तो वहू ला मारे में पाप नहीं होय, अइसे किहिस। अउ काला? कन्या ला किहिस दाई हो। यदि पिता अपन खुद के बेटी ऊपर कुदृष्टि डाले ना, तो वहू ला मारे में पाप नहीं है किहिस। त आज बाली भगवान से कहाथे, कहे कि अवगुण कवन नाथ मोहि मारा। कहे कि परमात्मा, मोर ऐसे का अवगुण होगे भगवान, मोर से का भूल होगे, जेकर से आप मोर वध करे, मोला मारे, मोला मारे के कारण का है? तब भगवान राम जो है बाली ला ओकर कारण बताथे का, जैसे सुग्रीव जी महाराज है, सुग्रीव जी महाराज बाली के छोटे भाई हरे दाई हो, है ना? सुग्रीव हा बाली के छोटे भाई है, और जैसे राज्य के कारण दोनों झन में झगड़ा हो गए, है ना? दोनों झन में झगड़ा हो जाथे, और राज्य के कारण दोनों झन में झगड़ा होइस ना, तब बाली रहा तेन हा सुग्रीव ला अपन राज्य से बेदखल कर दिस, निकाल दिस मार पीट के। अउ सुग्रीव ला निकालिस त निकालिस, सुग्रीव के पत्नी रिहिस रोमा, है ना, सुग्रीव के पत्नी है दाई हो रोमा, वो रोमा के ऊपर कुदृष्टि डालिस। कोन? बाली। ओला अपन पास में जो है रख लिस बाली हा। तो बाली ला मारे के कारण यही है कि बाली कुरा ससुर है, है ना, बाली हा बड़े सुग्रीव से। तो बाली जो है बड़े होकर के अपन भाई की पत्नी अर्थात भाई की वधू के ऊपर कुदृष्टि डालिस। तो भैया यही हरे तोर मारे के कारण। अब एला मारे मा पाप नहीं होय कि अर्थात धर्म के पालन करे बर मैं संसार में जन्म ले हों, तो मैं धर्म के ही पालन करत हों। ऐसे जो है भगवान राम आज बाली ला बताथे। तो आवन